है तो जैसा सोचनी पढ़ल लिखल उसने पतो है हमरा के भगवान जी दे देलन कतना सुघर साघर बिया पढ़ल लिखल भी बिया बतावा जाते तो कथी तो बैंड के परीक्षा देवे जाती है नौकरी लगी तो तोड़ दे बैंड के परीक्षा से तो बताओ जल्दी बैंड पढ़ल लड़की मिलत ऐसा हो कहता बैंड पढ़ल लड़की के टीचर में नौकरी मास्टराई में झट से लाग जाला उहे को हम तो तिलक ऐसा ना लेनी हम सुघर देखनी झट से पसंद कनी आ कहनी कि ना जब लड़की हाथना पढ़ल बिया ऊंचा बैंड के पढ़ाई तो हम तो करबे करम यही खातिर कतना हमरा घर में तमाशा होई लेकिन करम में जन लिखल है मम्मी जी का हो कनिया आजी काल देखो तनी के मार लीप पोत के खाना उना बना देले रहल आज चूल्हो नहीं खेली पाइले का बात बा अब का हो तू हिचका कइले बाड़ू करबे परीक्षा न देबे जताड़ी परीक्षा हां आज के बैंड के परीक्षा हइन बैंड ना जी बीएड कहाला अरे वो एक वो ससुराल होता है हां तो जाताड़ी आजी मम्मी जी हमरा ई नहीं के बुझा तू का परीक्षा दे रात बता भुनुर भुनुर फोन पे बतियावे ले अब ऑनलाइन पढ़ेली आ नहीं हारवा बतियावेली जन मास्टरवा पढ़ाइले बानू गवा के उहे कुल बतावलन क्वेश्चन तो वे अपन करेली क्वेश्चन ना अच्छा ना तो ठीक है बटे ए मम्मी जी देखी हमार कहा नाम बाटे कि अब जितना उतना पढ़ के तो नैहर से अपना आइल ही बिया लेकिन अब नहीं कि ना पढ़ावेला चाहत हमरा के का हो कनी खुश रह खूब पढ़ा खूब आगे बढ़ आ झट से नौकरी धर हां कि जा तनी मम्मी जी और यहाँ के मोटरसाइकिलवा निकाल देले बनी आ जाई परीक्षा दे के से करा है का एक कनिया से ती माई का कहले बड़ी खाली सास के गोड़ लगी ह दे आ जेठानी के गोड़ मत लगी ह ना जाए के बरी लगे ना लागो खने लागा नाही को हम तब गोड़ लगबू सबके ले आशीर्वाद ले ला परीक्षा में पास हो जा आ कहनी हनु मम्मी जी आ कॉपी कलम ले ले बौनी किसे ना हां बैगवा में सब के बाइकवा पर रखले बनी आ कहनी हनु कि चाबी तकिया के तरह धर कौन हमरा गोदरेज में से सामान निकाले को तो रुरा निकाल ले अच्छा तो ठीक बा आ कहनी कि छौड़ा ले कह कि आराम से गाड़ी चलाई आ निक से जाइए जा दोनों बेकत ठीक बा ना ना बियाह शादी भइल बा आ सलिया ओढ़ला चदरिया बियाह होला ना अब स्कूल में जइहन तो चादर ओढ़ के जइहन जी ओ जे सब हमर सखी भेटई हन जैसा ओढ़ला आ जब बेगाव में कलिया गांव वाले बहरी होई ह त अच्छा ठीक बा चल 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 तो गाड़ी पे बैठा दी गाँव ले बहरी कर दी आओ एक कने तू आग जोर हम बैठा कने करे के वतन इतिहान दे लेन त निकनु बा बजरंग वाली नौकरी लगा दी हां एगो अबे ये न हो गइल बटे छोट गोतनी जाके नौकरी करो आ बड़ गोतनी घर में खाली खाने बनावत रह से हैं कितना बुढ़िया उतर आइल बाड़ी अपना नैहर से पढ़ के नहीं रहले कि ससुरो में पढ़ावत अड़ी हां देखे एक दिन पढ़ाइए निकाली कि ना निकाली खाना बना के रख देले का जाने केने गोइल बा लइका ई लइका के त ना पढ़ाई ले मतलब ना लिखाई ले दिन भर घूमत का जाने केने कने ही त जा तो सर से करा जा ही तो पढ़ लिख के एक और दिक्कत होई ले खाना का दीदी बढ़िया आगे बा कने दो दिन आई लिया चलियो दे देली का नहीं हो ना हो ओकर माई इतिहान नु बा कने के नौकरी हो खेला बा हमरा अच्छा जाए तो भगवान करस नौकरी लाग जा पढ़ लिख लेस तो अब हटाराइन बोली अब खुश रह भगवान बनैले रह रौरा नसीबे वाला बानी तैसन पतो पढ़ल लिखल मिल गोली देखो ढेर जानी उतरत रह जाए छिप कटली सन टोला में के मेरा तू जानते हो कि नाटा भी नाटा देखम लामा चढ़ दे के बियाह नहीं की कइले हम पढ़ल लिखल लड़की दे के बियाह कर अरे बाक दीदी जाय दी जेकरा कहे के जौन कहबे नु करी 10 गो नाम रखबे नु करी बैंड के परीक्षा देताई हां मास्टर में नौकरी लग जाई अच्छा ये वही खातिर पढ़ाओ ना ठीक कोई नहीं दीदी आज छोट से आई थी से का रहन चल बुद्धि व्यवहार बड़े गोरे रहने चलना देखो हम रुपया पैसा दिल का तो नहीं खिले सब को जानता हम लड़की पे बियाह कइले बानी चला बबुआ चला जाय दी हां जल्दी अबे रे मैं बताई उन्हें सतारियत के तो पतिया बतानी ठीक बा जाय जाय त खजो खजलियो तारा दे वही के आ बतानी जी पहले पतोहिया के भर याद दी बढ़िया ले बताओ कितना बढ़िया बाड़ी आ देखो वही के कहला ओकर सब कोई कहत रहे तो हम कहन तो हां छोटहन बिया लेकिन पढ़ा लिखल न बिया भर सब दीदी बिया को दिन हम ये अपना मन में सोचत रही तो अपने हाथना लाम बानी कैसे होती चुकी लड़की ले बियाह कर लेली हम अपने बेटे के नु पढ़ले लिखल लड़की से बियाह करब निपर से ना करब निपर हमनी के तो बानी जाता कुछो नहीं के बुझात घर में दिन रात घुस रहत नहीं जा चूल्हे चौकी करत रहत नहीं जा आई आई तो पढ़ल लिखल आदमी बात केने शहर शहरात में नौकरी में चौकरी में घूमत रहत नु बतावा कितना बढ़िया बउए हम सोच ले बनी अपन तिलक मिलो काहे न तो मिलो बेटा के पढ़ल लिखले बियाह करब अरे बाबू का जानी नतिया का इहे खुद ना पढ़ल रही तो कहाँ ले पढ़ल लिखिया करिए सन बियाहवा लइको के तो पढ़ावल जरूरी बउगे
आई तब हमर मन इथी हो जाते लइका ले देखा तो आज उ पढ़ल बावन उनकर लइका तबे न पतोहियो पढ़ल मिलल बिया आई कुल टोला में के मुंहे बवा जाई देख लियो सन नौकरिया लग जाई ना तो कन के मुंह बवा जाई बड़ी हंसत रहिसन नाटुर बिया आई लाम छरे बाई जाई एको अक्षर पढ़े ए जाके बिटिया टिटिया पढ़ल हई सन एको आ हंसल सन खाली दाची कर हम कर बेला सा त लइकी के देखी ना त आगे लग जा देखा ना कैसे चलतिया ओब से आई हमार ते अलगे टेंशन होइल बा इन हम इंतजार करत नहीं है कोने पर मरद गेट पर इंतजार करत है बहुत लेट कर चला बहुत बड़ हम गलती कर देने हमारा ऐसा गलती ना कर चाहते ओकरा बियाह करे से पहले ही हमरा सारा रोकल चाहते हैं का को कातरा देर में सब लड़की चल गुली सन लेकिन ये अभी ले पता नहीं के कहां दिए ये जी तारा की कातरा तो देरी कर दे दुआ में और जानता नहीं डोरे डोरे भागल बनी पिछल का गेट से एकदम बहरिए बैठ के जैसे निकलनी है लोग देखी कि सोझे वाला से चल जे देखो तनी सोझे बाइक पे बैठ के ऐसे मुड़ी लाओ पिछुटी स्कूल के इंतजार करते हैं अपन के सोच के चल से ना भागे के आई जल्दी बहु आई बा वही में छोड़े आज भगवान कहनी के चल घर हम टेम्पू से आइंदा ना हम लिए के जे में लिए के 4 घंटे से इंतजार करो तो सुनी ना जल्दी चली कोई देख लिए जा माने तू खुश बानू नु तारा कोन दिक्कत नहीं नु क्या है 500 तो खुश नहीं की रहो संग हम मैंने वही कहनी है कि अब घर द्वारे के नाम नकली हो नहीं ना कि बाबू के याद आवता माई के याद आवता कुल बात ना होने और ना जीरो रे मिले हो जाने एकदम न चाहे मर जाए चाहे जर जाए तो वो नहीं अब ये जगह साफ एकदम नाम चिता भुला जाए के बात छे देखी ना सुनी ना कोई पीछे मत अरे छोड़ा ना अब साफ फोन बंद कर दिया छे साफ केहू के फोन अरे फोन आता अपन दे देले बानी ओकरे के चेक होत रहे तो ठीक है चला भौजी एहन जल्दी जल्दी बना दी भूखाइलो न सही बताओ हम न जानता परीक्षा के बारे में कितना टेंशन रहेला कपार पर हैं उन्हें सियावे तो करे के मन न करला काम एगो उ एहन तो फिर उनका करे के नहीं पड़ी ऐसे सोचते कि हाली हाली बना दी आ तब बहन धारी से खाली ना बाकी बड़ी देरी कर देलन जाए हम तो हमार परीक्षा ओकरा तो सर से करा आज 4 बजे छुट्टी हो जाला ए 6 बज गेल अभी तक कइलन जाला बुझाता कि जाम में फंस गेल खियन जा मेरा माई कहां गई रे तू कब आके बटुला हो अभी कोने नहीं माई कहां गई भौजी कहां बड़ी अरे अभी परीक्षा में घुसल ये सब लइका लइकी निकल गेलो तो निकलबे ना कोई का कबे हम कोई 2 घंटा कोई नहीं ईगा कहतला कोनो भूलवा का देला हो देखो उतना जाम रहेला परीक्षा में निकलबे ना कोई बुलाई कैसे और बुझाते कि तो हमने देखना देखो मास्टर से ना पूछला हवा मास्टर बताओते नहीं कहते वो कहलो कि कोई पीछवा कोई लिया अंदर रहिबे ना कोई लतिया ईगा कहतलन हो अरे भाई कहां बिया माई को जे खेता हो रे अरे बुझाते कि कोनो से भागुल का बस अरे तू का करत रखू भागुली कैसे हो ओ भाई का रही हम लोग परीक्षा में रही हमारे साथ तो आगे अब हम का करी बिजा तक माई दिया में जाही के पड़ी जा खेता में की दुकान बना के आओ तो समझ दिया भिजियावा खेत और होई और बुझाई कि बात आई रोई तो बात साहब का आई ये बोल को परीक्षा दे तो हमरा कुछ बुझात नहीं का करत जा का नहीं कर के झूठ बोलता कि सच बोलता हमरा अभी विश्वास नहीं कर भौजी से कर सकेली आत्मा पढ़ल लिखल बाड़ी ये जब पूरी चला अरे की बता भाई के बोल रुका माई के बोला के लाओते रहो आई से आज बता दी हो और आज जल्दी की गद्दारी करी हमारा गद्दारी को तो